नव दिन रहलू मैया हमारी महलिया हो कि कैसे करीना हो कि कैसे करीना मैया मोरी तोहारी बिदैया हो कि कैसे करीना मैया मोरी तोहारी बिदैया हो कि कैसे करीना नव दिन रहलू मैया हमारी महलिया हो कि कैसे करीना हो कि कैसे करीना मैया मोरी तोहारी बिदैया हो कि कैसे करीना रखलू त माई हो आचारा के छैया हो कि बेटी जैसना रखलू त माइया हो आचारा के छैया हो कि बेटी जैसना हो कि बेटी जैसना दिहलू दुलरवा हो कि बेटी जैसना रखलू त माइया हो आचारा के छैया हो कि बेटी जैसना हो कि बेटी जैसना दिहलू दुलरवा हो कि बेटी जैसना दिहलू दुलरवा हो कि बेटी जैसना नव दिन रहलू मैया हमारी महलिया हो कि कैसे करीना हो कि कैसे करीना माई मोर तोहारी बिदैया हो कि कैसे करीना माई मोर तोहारी बिदैया हो कि कैसे करीना हलुआ सोहारी कमाई भोगावा लगवली हो कि कैसे कैसे ना हो कि कैसे कैसे ना तोह के लाल की चुनरिया ओढ़वली हो कि कैसे कैसे ना कैली तोहर पूरा यार मनवा हो कि कैसे कैसे ना कैली पूरा यार मनवा हो कि कैसे कैसे ना नव दिन रहलू मैया हमारी महलिया हो कि कैसे करीना हो कि कैसे करीना माई मोर तोहरी बिदैया हो कि कैसे करीना माई मोर तोहरी बिदैया हो कि कैसे करीना काहे के छोड़ी के जात बाऊ ये माई बेटाई बेटी का काहे के छोड़ी के जात बाटुए माई बेटाई बेटी का टूटत बायर मनवा माई कैसे करी तोहरी बिदैया हो टूटत बाट यार मनवा माई कैसे करी तोहरी बिदैया हो नव दिन रहलू मैया हमारी महलिया तोहरा कैसे करी बिदैया माई नव दिन रहलू मैया हमारी महलिया कैसे करी तोहरा बिदैया नव दिन भूखली माई
कैली सेवा जतनिया काहे छोड़ी के जात बाटू दुअरिया माई। कैसे के करी हम विदैया काहे छोड़ी के जात्य बाहू माई। कैसे करी हम विदैया 9 दिन रहलू मैया चहल महल चल हो। 9 दिन रहलू मैया चहल महल चल। अब सुन कई के जात बाटुए माई। अब सुन कई के जात बाटुए माई। कैसे के करी हम विदैया टूटत बायर मनवा माई। कैसे हम करी विदैया टूटत बायर मनवा माई।